अबे, इधर बैठ, चल। नी भाई। अरे बैठ, बोला ना। अबे ओ मजनू, सुनाई नहीं दे रहा है क्या? अलग सट के बैठ। हाँ साहब। ए ले, उधर। अच्छा, क्या क्या हुआ है? सही सही बताओ। अबे, इधर आ। मैं तेरे को बोल रहा हूँ, इधर आओ। जी साहब। क्या क्या हुआ, सही सही बताओ। कहाँ जी? कहाँ? रास्ते में काहे के लिए झगड़ रहे थे बे? बाइक चोरी होगे ना साहब। हैं? बाइक चोरी होगे ना। बाइक चोरी हो गया? जी साहब। ये साला तो अजीब केस है। आज तक सोना, चांदी, रुपया, पैसा, धन, दौलत, ये सब का चोरी सुना है। ये तो अजीब केस है यार, 25 साल नौकरी हो गया मेरे को। रिपोर्ट लिखना पड़ेगा बेटा। नहीं, त पुलिस मन झक मारे बर थाना में बैठे रथे। क्या बोला बे? टूरा कहाथे, झक मारना माने मछरी मारना होथे कथे। तेरा नाम क्या है? मोर नाम भांटो। नाम पूछ रहा हूँ बे, नाम। अच्छा, मोरे नाम ला बतात हों साहब। भांटो। ओए। वो बोलता है साला। तेरे माँ बाप को और कोई नाम नहीं मिला रे? अच्छा, जैसे दाई ददा धरे तेला मैं बदल डरों। बराबर बोलता है। कहाँ रहता है? चुप नहीं बोल। अबे गाली मत दे, पुलिस वाले को ऐसे बोलते हैं थाना में। मैं गाली नहीं देत हूँ दादा। गांव के नाम पूछ रहा हूँ। अच्छा, वही ला कहात हों, चुपनीपुर। अच्छा, अच्छा, वो चुपनीपुर है बे, चुपनीपुर। हाँ जी साहब। हाँ, चुपनीपुर। ये ला सब ला थोड़ा समझना चाहिए ना। अच्छा, ये बता, बाइक के साथ क्या क्या चोरी हुआ है? एक ठन पैर पट्टी, एक ठन साबुन पट्टी, एक ठन गुड़ चट्टी। अरे, इतना सब चोरी हुआ तो तू कहाँ था रे? दारू भट्टी। हाँ, साला आधा पाव पीने के लिए दारू भट्टी जाएगा और इनके बीबी का ठेका हम पुलिस वाले ने लेके रखे हैं। मैं महाराज आदमी हूँ, कोई दारू पीहूँ साहब? आई। या देख, वो दे देख, कैसे वो दे देख। अबे, खसक के बैठ करके बोला था ना। ए लड़की, उधर खसक। कहे तो इधर खसक बे, इधर। साहब, एक खनी गोठ। ए, इधर खसक बोल रहा हूँ ना। ये ले साहब। थाना है बेटा, थाना है, कोई धर्मशाला नहीं है। हाँ साहब। साले, यहाँ ऐसे लग रहा है कि यहाँ शादी पार्टी में बर्थडे मनाने आए हैं। अबे ए भांटो। ओए। आ, सीट में चढ़ जा। ओ जी। हाँ जी बोलता है। अच्छा, बाइक कब चोरी हुआ रे? ना दिन में ना रात में। ना दिन में ना रात में, तो कब चोरी हुआ रे? सांझ को। बिल्कुल बराबर बोलता है साला। ओला तोला समझना चाहिए ना। इसमें घबराने की क्या बात है? अच्छा, अब मैं तेरे को ये पूछ रहा हूं कि तेरे साथ जो घटना हुआ है, जैसे जैसे घटना हुआ है, बिल्कुल वैसे वैसे बताना है। ना थोड़ा इधर, ना थोड़ा उधर, बिल्कुल बीच में बताना है। और थोड़ा बीच से इधर उधर हुआ तो ये तेरा हाथ पैर दिख रहा है ना, वो इधर उधर हो जाएगा और ये हड्डी पसली नजर नहीं आएगा। समझा? मने जसने होय तसने बताना है और कोई प्रकार के अंतर नहीं होना चाहिए। बिल्कुल नहीं अंतर होना चाहिए। तो लिखो साहब। हाँ, बता। चुप के हम अड़ू कड़ू पढ़े हैं साहब। What is अड़ू कड़ू बे? मने नहीं जानस। अड़ू कड़ू मने नान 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 नान, मने छोटे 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 छोटे, मने कीची। अच्छा, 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 समझ गया। उसी को साफ साफ नहीं बोल सकते बे। छोटे छोटे। ओला तोला समझना चाहिए ना। तब के हमर दाई ददा मन बर बिहाव कर दे रहिस साहब। हाँ। दाई तो बीत गे। ददा कथे, जा बेटा, बहू ल लेवा के ले आबे। साला पुलिस वाले ऊपर हाथ उठाता है। क्या समझते हैं बे अपने आप? अरे, ए साहब, हैं? ए दादा। क्या समझते हो बे? क्या समझते हो बे? हैं? पुलिस वाले ऊपर हाथ उठाता है, समझता है? नहीं साहब। हैं? इसका इल्जाम क्या होगा भाई? अब तिही लिख अउ तिही पढ़, न मोला रिपोर्ट लिखाना झपोट, ये आ गया काम जाने। पुलिस ऊपर हाथ उठाने के लिए। अबे इधर आ। अबे ओए। अबे भाटो। ओए। ये वो कहने से नहीं सुनता है। हाँ। भाटो कहने से ओए टप से आ जाता है, टपक जाता है। तो काकरो नाम ला लेबे कोई भी ओए कही। हैं? अब मोर आत्मा में कतिक जलत होही तेला मैं जानों साहब, देख, वो देख। अबे, क्या कर रहा है बे? कितने बार समझाऊं तुम लोगों को? ए लड़की, इधर बैठ। कहे तो नहीं साहब, ये जब ये क्या बे, थोड़ा भी कोंडा नहीं छोड़ते हो। ये कनी गोठियाथन साहब। समझ नहीं आ रही लड़की तेरे। चुपचाप बैठ बे। हाँ साहब। बकवास मत कर, चुपचाप रह। तो बोल रे। आपे मन केहेव साहब, जइसने होय तइसने बताना है कहिके। अच्छा, ऐसे तेरे साथ हुआ है? हाँ दादा। बराबर बोलता है साला। हाँ। अउ नंगत दिन में रोटी पीठा चुरे रहिस साहब। हाँ। मैं थोड़ी झोर परे हूँ। ओकर बाद में रेलगाड़ी में चढ़ गयो। अच्छा, हाँ। उतरे के बाद में मिल गए रे हरामखोर। कोन ह मिल गए? ये साहब। अच्छा, अच्छा। बाकी तो बहुत कमीना आदमी रे। किसको बोल रहा है रे? एला बोलथों साहब। अच्छा। बहुत कुत्ता है रे तू। हाँ, समझ गया, समझ गया। हरामखोर, तेरे बोलथों, सुन बेवकूफ। बस रे बे, हो तो गया बे। कैसे हंसता है साले बेवकूफ। कौन हंस रहा है बे? ये साहब। हंसता भी है बे? जी साहब। ए मिल गए साहब। हाँ। क्या हुआ? सामान लेके आऊं, कोई बताइस। अच्छा, मतलब कुली? जी साहब। अच्छा, हाँ। और क्या? तहन एक कनी रेंगेन साहब, वो अब्बड़ दिन में रोटी पीठा खाए रहे हूँ। अच्छा, हाँ, बहुत दिन में शौक लगा हुआ खाने का। अब ये पर कैसे बताऊं रे? अब ये पर हिंदी में जो हूँ तभे जमही, मने मेरा पेट ऐंठा। बाहर नहीं जाता बे, फिर बकबक करने आ गया यहाँ। ऐंठा। मने मुरकेटा। ये क्या मुरकेटा, ऐंठा, ये क्या होता है? अरे भाई, ये का है? ये तो उंगली है। ये चुचक डार। अबे। अब जब ते एकर माने नहीं जाना साहब, तो एकर माने का जानबे? दो उंगली है। हैं? दो उंगली। अरे भाई, मैं हाँ। तभी तो सोच रहा हूँ साला कि ये थाना में बदबू कहाँ से आ रहा है। ए, बता दे तो बदबू नहीं, नाक में पोनी कोन आ रही। अबे, थोड़ा दूर में बैठ। ए ले आ। बड़ा बतात हे वह। आगे बोल बे। ओकर बाद में मैं हाँ ओला केहेंव साहब, कहीं मोर व्यवस्था कर दे, बही बट्टा जाए के कहिके। अच्छा, इसको? जी साहब। अबे ठीक से बैठ। मंदिर के पाछू तरिया पार में जाके साहब। अच्छा। मैं गेंव। हाँ, बोल, बोल, आगे बोल। निपट के आ गेंव साहब। मैं आँख देखे पूरा मोर कपड़ा लत्ता पहिन डरे, वो दे देख। वो दे कागज जटिल धरत हे ओकर। अबे, तेरा ये क्या बदमाशी है बे? कितने बार समझाऊं तेरे को, अलग बैठ, अलग बैठ। नहीं साहब, अब ये कोई धर्मशाला है रे? सोझ बात बैठो, सुर भड़की जाथे तो कैसे का? अबे, तेरा सुर को संभाल के रख, मेरा सुर बदल जाएगा ना, फिर समझ लेगा बेटा। अच्छा साहब। अभी तक तेरे को प्यार से समझा रहा हूँ। नहीं। जब मैं गुस्से से आ जाऊंगा ना, तेरा नानी याद आ जाएगा बेटा। ले साहब, अब मैं कोशिश करूँ सोझ बात बैठे। कोशिश नहीं, करना पड़ेगा। इधर बैठ। हाँ साहब। क्या समझता है पुलिस वाले को? बार बार समझाना पड़ता है। हाँ, अच्छा बता, बोल, और क्या हुआ आगे? ते इही कथे साहब, इहाँ के महाराज मन सब कपड़ा लत्ता हेर के जाथे, तहू जा अइसे कि मैं कपड़ा लत्ता हेर दे साहब। अच्छा। अउ बहिर बट्टा आज मोर पूरा कपड़ा लत्ता पहिने रोगहा दोगला। लग रहा है, लग रहा है, दोगला लग रहा है। हरामखोर, इतना कमीना है। दिख नहीं रहा है। कुत्ता आदमी। किसको बोलता है बे? ये लग हाँ, ये तो लग ही रहा है, शकल से भी लग रहा है। जी साहब, मोर पूरा कुकुर गत के कर दे साहब। हाँ, समझ रहा हूँ, आधा बीच में दे दूँ के साहब। अच्छा। आधा बीच में मांगे, देबे नहीं करिस, चल तोर ससुर घर जाके दूँ किहिस। अच्छा। मांगे, तोर ससुर लग के चिल्ला किहिस। हाँ। चिल्ला साहब। बड़ा बुद्धिमानी भी लग रहा है। हाँ। हाँ। चिल्ला तान मोर ससुर के पाँव पड़ दी, ददा, ये दे दोनों झन आत हे, मैं गया चुकुल में। अच्छा, बड़ जबरदस्त केस है रे। फिर क्या हुआ? का होई ददा, वो विदा हो गया, अब देख बाकी ते संभाल। अच्छा, अब इसका तब तो शूटिंग करना पड़ेगा बेटा। वाह रे वाह, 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 वाह। अबे ये गार्डन नहीं है ना, ये पिकनिक है। ओहो साहब। खड़ा हो, खड़ा हो, इधर आ, खड़ा हो। का साहब? बता, तेरा क्या केस है? अब मोर केस काला बताऊं साहब? जम्मो मोर ऊपर बीते तेला तो बता दे। अब मोर बताए रही का गया? अबे कुछ तो रहीस, कुछ तो बोल। कुछ नहीं है साहब, मोर जम्मो केस रही तेला वो बता दे। जतना घटना वो बताए हो, सब मोर ऊपर बीते। अच्छा, अच्छा, मतलब वो जितना बताया है वो घटना तेरा है? हाँ साहब। और कुछ नहीं है रे? नहीं साहब। जा चुपचाप बैठ बे, तेरे को फुर्सत ही कहाँ मिलता है बे, इधर उधर से। चुपचाप बैठ। अच्छा, अरे ओ भाई। हैं? भाई मत बोल। एक झन में दू झन, दू झन में तीन झन, भाई मत बोल। अबे झन झन, भाई को भाई नहीं बोलेगा तो क्या बोलेगा? हाँ, पुलिस हस मने काकरो भाई, भाई कह दे, बोले तो तोर भाई, भाई कहूँ तब। अबे। हाँ, तोर भाई, भाई है, दूसर के भाई, भाई नो है। भाई मत बोल। तो का बोलूं मैं? अरे भाई, मोर का नाम है? तोर नाम भाटो। हाँ, तो बोला, दीदी नहीं कहा? हाँ, साले यार, रिश्ता नाता जोड़ने आए। दीदी नहीं कहा सकत। अच्छा, ए दीदी जी। का साहब, का? हाँ, वैसे तब क्या है? ऐसे, ऐसे, ऐसे। चढ़ जा, चढ़ जा। ये साला थाना को कुछ समझता नहीं है। थाना ला समझा तो कैसे डिंग डिंग ले खड़े हो जाही। चुपचाप बैठ बे। हाँ, तो ये देना। बीच में पुट पुट मारता है। अच्छा, ये बता दीदी जी, आपका नाम क्या है? मालती। मालती, बड़ा सुंदर नाम है। और आपके गांव का नाम? तालपुरी। ये भी बहुत सुंदर। तो आपके पिताजी का नाम? अमरीश पुरी। फिर टपकने लग गया बे महुआ जैसे। पूछ ले भाई, भगवान कसम। हाँ दीदी जी। अमरीश पुरी। अमरीश पुरी, हाँ। बहुत कंप्यूटर दिमाग रखता है बेटा। है नहीं? वैसे गांव में अमरू महाराज कथे। ऐसे? हो जी। चुपचाप बैठ बे। अच्छा दीदी जी, ये बताइए कि आपके साथ घटना क्या हुआ है? का बताऊं साहब, मैं तोला, जब के हमन छोटे छोटे रहेन, तब के हमर दाई ददा मन हमर मन के बिहाव कर दे रिहिस। अच्छा, शादी। हाँ। हाँ। तब ये मन दोनों कोई मोला लेवाए बर आइस साहब। अच्छा, अच्छा, ये दोनों झन? दोनों कोई मन, हाँ। हाँ। तब मोर ददा हा बिदा कर दिस। अब एदे हा बने बने दिखत हे, त मैं एकरे सनात हों, अउ ये तो निच्चट भिखमंगा बरोबर दिखत हे। ए, मैं धर्मी दयालु बाबा। फिर लगाने लग गया बे। बैठ चुपचाप। मोला भिखमंगा कहाथे? चुपचाप बैठ बे, थाना है। हाँ, तो ये लेना। हाँ, सुनाओ। अउ का सुनाओं साहब, अभी एकरे मन सनात हों मैं हा। एकरे मन सनात हस। त एमे से तोर पति कोन हे, तोला मालूम हे? नी जानों साहब, एदे बने बने दिखत, तब एकरे सनात हों। ए, ये बने बने पहिने ते एला पति कहाथे, कम से कम एकर ले दू चार झन पहिने होही बने बने, जाके झपा जा रे। चुपचाप बिल्कुल कभी नहीं बैठता है साला। इतना बोलने के बावजूद भी ये आदमी इतना बेशरम हो गया है। आत्मा जलत हे साहब। सही बात है रे, तेरा भी तकलीफ समझता हूँ। मतलब इसमें से आपका आदमी कौन है मालूम नहीं है। ये तो सोचना पड़ेगा साला। अब इसमें लगाऊं तो लगाऊं कौन से धारा? लगाइए रोज धारा, 16 धारा। हाँ, लगाऊंगा बेटा। शिवनाथ नदी का धारा लगा दूंगा ना, तो डुबकी लगाने का भी किनारा नहीं मिलेगा तेरे को। कोई बात नहीं है महाराज, तौर जबो, देखबो। मेरा भी नाम एस एल साहू है, जरूर कुछ करना पड़ेगा। मैं बैठ जाऊं साहब? हाँ, बैठ जाओ। मैं कैसे करूं? अबे, अबे ओए, अबे मैं तेरे को बोल रहा हूँ। अबे ए भाटो। ओए। इधर आ। जी साहब। अच्छा, इधर आ। क्या यार फालतू चक्कर में पड़े हो? हाँ जी। हैं? ये बाई बाई का चक्कर ना, बहुत बेवकूफी चक्कर है। हाँ। ऐसा कर, हाँ। मैं तेरे को 5000 रुपया देता हूँ। 5000? हाँ। और ये बाई को छोड़ दे यार, हटा ये लफड़ा से। हैं? हाँ। ये बाई छोड़ दे। छोड़ दे यार, ते क्या? 5000 देबे? बिल्कुल दूंगा जी। एक काम कर ना साहब। हाँ, बोल, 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 बोल। बनी भुर्जी करके मैं तोर 5000 दूं, तोर ये हवलदारी ले मोर दे दे। बे! हाँ, दूसर के बाई बाई नो हे, तोर बाई बाई हे। अरे पूछ, कोन कोन अपन बाई 5000 में छोड़इया, तेल मैं थोक के भाव ले लूं। बड़ साला चालबाज लगता है, बहुत दिमाग रखता है। ते 5000 कथस साहब, ते 50,000 देबे, ते वो तो पीछे फू हे। मतलब नहीं लस? बिल्कुल छोड़बे नहीं करों मैं। चुपचाप बैठ वहां पर। आओ जी, बैठा था। अबे, बे ओ मानुस, फिर साला मजनू बनने चला गया है। वाह रे वाह रे वाह, 50 बार बोला बेटा, ये थाना है, ये थाना है, लेकिन कुछ नहीं समझा थाना को। अबे, उठ। का हो गया साहब? अरे यार, तेरे लिए एक स्कीम निकाला हूँ। बिल्कुल तेरे लिए है। का स्कीम है साहब? हैं? बता रहा हूँ। अरे यार, हाँ। तू एक काम कर। का काम साहब? तू लगता तो जरूर है पढ़ा लिखा। हाँ। और बिल्कुल समझदार भी है। हाँ साहब। है नहीं? हाँ। और आपका स्वभाव भी मेरे को बहुत अच्छा लगता है। हाँ, हाँ। तेरे को एक सुझाव दे रहा हूँ। हाँ। अरे यार, तेरे को 5000 रुपया देता हूँ। अरे, ये बाई को छोड़ दे यार, क्या बाई बाई चक्कर में फालतू। साहब, मैं एक कनी सोच के बता। एक कनी नहीं, पूरा सोच ले। सोच, सोच, सोच। बाप रे। सोच ले, सोच ले रे कोढ़ी। 5000 रुपया। हो जी, हो जी। अरे कम नहीं होय गा आज के जमाना में। अरे रट रट के 2 महीना ते जांगर ला पेरबे। हाँ। तब 5000 रुपया पाबे। दा जी। अरे यहाँ दे, फोकट में मिलत हे गा। हाँ, हाँ, मिलबे करे। अरे लक्की एक लगाया। बने करे। पर के बाई को फंसाया। मरबे रे दोगला। और 5000 रुपया फोकट में पाया। अच्छा करे। लेकिन अधिक पैसा मैं करहूँ का? माटी में छाप देबे। पहले तो 2000 के एक ठो पलंग लूं। ओहर रचरच ले टूटही रे। अब बच गए 2000, तो 2000 के तो मैं चार झन नौकर लगाहूं। ओ ते मारबे तो तोर बोहे के काम हे। ओकर बाद 1000 ला बैंक में जमा कर दे। आखिरी में तोर खात खाई में काम हे रे दोगला। ये हो गए 5000। साहब, मोला मंजूर हे। मंजूर हे? हाँ साहब। अच्छा, ये बता बेटा, कैश मिलेगा कि चेक मिलेगा पैसा को रे? अब कहाँ वो चेक वेक के झंझट में पड़हूँ साहब? हाँ। मोला नकदी दे देते। वाह, नकदी लेगा बे, नकदी लेगा बे, नकदी लेगा बे, हैं? का हो गया? नकदी लेगा बे, नकदी लेगा। मोर नान नान लोग लेगा साहब। नकदी लेगा। भगवान कसम, मैं ऐसा गलती नहीं करूँ। ये कब से कर रहा है बे? कसम भगवान के साथ, मैं ऐसा गलती नहीं करूँ साहब। तो हैं? बच्चा वाला है, हाँ, तो सोचना चाहिए सबको। कि क्या करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए। ए, पेट के खातिर हे साहब। रोजी कर, मजदूरी कर। पाँव परत हों साहब। उठ, उठ बेटा, उठ। उधर मुंह कर बे, उधर मुंह कर। तो हाथ जोड़त हों साहब। उधर मुंह कर, उठ, साले। साला, ऐसे ऐसे लोग भी रहते हैं हमारे देश में। अच्छा, ये भाटो। ओए। इधर आओ जी। हाँ जी। तो ये बाई आपका पत्नी है? कोन कथे जी? मैं बोल रहा हूँ ना बे। अच्छा, नो हे ना, मैं कहात हों नो हे, भगवान कसम नो हे। नो है? तो ले चुपचाप बैठ जा, मैं बुलाता हूँ उसको। अरे ए दमांद, साला कहाँ चला गया? बुला दूँ रे? हैं? बुला दूँ? अरे ते कइसे ढंग के मोर बाई ए कथस, जे दूसरा झन जात हे ते मोर बाई ए। अबे मैं दूध का दूध, पानी का पानी कर दिया ना। तो 15 घंटा हो गे ओला तो देखत हों ना। एला पूछ, बने बने पहिने ओढ़े देखथे तहन बकबिक बकबिक करत हे। ए बाई। ए बाई, बाई ए दीदी जी, हो जाता है। ऐसे बोलो ना जी। काय साहब? ये आपका पति है? हाँ। भला ते मोर कुकुर गति कर दे। अरे बाबा, आजा, धर्मी दयालु। छोड़ ना बे यार। अरे कितना बेइज्जती करे तेला तो देख। अब क्या करेगा, होता है, कभी कभी तो होता है। हाँ जी। तो ऐसा करो जी साहब। कि अब आप लोग मस्त घर जाइए। जी साहब। मस्त कमाओ खाओ, हाँ। फलो फूलो। हाँ। और मैं भी चलता हूँ अपना घर। जी साहब। है? जी, बोलो, बने समझा दे साहब। देख दीदी जी, अब तो मैं दीदी ही मानूंगा और हो सकेगा तो मैं आप लोगों के घर भी आना जाना करूंगा। आना जाना अब तो रिश्ता बन गया बे। अब आना जाना मत करो। आज से तू मेरा सचमुच का भाटो हो गया बे। हाँ, ऐसे ना। हो। हाँ। तो दीदी जी, ये आपका पति है? हाँ। है? ले जाइए। जी साहब। तो मैं तोर पाँव पड़ों अब साहब? नहीं भाटो, आए? नहीं लागा जा। ते पाँव पड़ रे। अब हमन निकलत हन रे हाँ, भाई। ठीक है, निकलो। चल, धर झोला ला अउ चल।